जम्मू कश्मीर स्टेट तों यूनियन टेरिटरी बनने दे बावजूद बी केंद्रीय सरकार जम्मू कश्मीर दे लोकें गी लेइयै लापरवाह ऐ। हाई कोर्ट ने केंद्रीय सरकार गी इक आदेश दित्ता, ओह्दे च उ'नें एह् आखेआ कि जम्मू कश्मीर च जेह्ड़े ड्रग डी एडिक्शन सैंटर बने जाने हे, ओह्दे जेह्ड़े फंड्स दित्ते जाने हे, ओह् हाल्ली तक की निं दित्ते गे, ओह्दी डिटेल तुस दो। लेकिन केंद्रीय सरकार ने एह्दा कोई बी जवाब निं दित्ता। ते ऐसा पैह्ली बार निं होएआ, एह्दे कोला पैह्लें बी केंद्रीय सरकार गी हाई कोर्ट दी तरफा इक आर्डर दित्ता हा, उ'नें एह् आखेआ हा कि तुस एह्दा जवाब दो, लेकिन उस वक्त बी कोई जवाब केंद्रीय सरकार ने नेईं दित्ता, जेह्दी बजह कन्नै केंद्रीय सरकार उप्पर पैनल्टी बी पेई ही। में तुसेंगी एह् बी सनाई ओड़ां कि Health and Medical Education Department दे इक सर्वे ने एह् आखेआ कि जम्मू कश्मीर च 25,000 ऐसे लोक न जिं'दे च 10 साल दी उम्र तों लेइयै 75 साल दी उम्र दे लोक नशा लै दे न। ते जेह्ड़े ओह् आर्गेनाइजेशनां दी में हून गल्ल करां, ओह् जेह्ड़े कि नशा मुक्त कराने दे उप्पर अभियान लेइयै आई दियां न, ओह् उं'दा एह् आखना ऐ कि जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी पापुलेशन ऐ, ओह्दे चों 18 तों लेइयै 19% ऐसी पापुलेशन ऐ जेह्ड़ी नशे दी तरफ चली पेदी ऐ। तुसेंगी निं लगदा कि जम्मू कश्मीर च नशा इक जरीली हवा बनियै फैला दा? तुसेंगी निं लगदा कि जम्मू कश्मीर च जेह्ड़ा नशा ऐ, ओह् इस तरह फैला दा, इक बमारी दे आंगर फैला दा? इक ऐसी बमारी जेह्ड़ी अपनी चपेट च निक्के बच्चें गी लै दी, बड्डे लोकें गी लै दी। में आखङ उन लोकें गी, जेह्ड़े लोक आखदे ना कि नशा मुक्त कराने आस्तै आखा दे न, बड़ी स्कीमां ला दे न, उ'नेंगी कुछ ऐसा बी करना चाहिदा कि जेह्ड़े मां प्यो न, जेह्ड़े डरदे न, जेह्ड़े आखदे न कि साढ़े इज्जत जेह्ड़ी ऐ ओह् आड़े आ दी ऐ, साढ़े बच्चें दी, में आखङ कि जान तों बी ज़्यादा आड़े ओह्दे अग्गें आ दी ऐ, ओह् एह् कि कुछ मां प्यो एह् आखदे न कि भई साढ़ी इज्जत ज़्यादा प्यारी ऐ असेंगी, अगर साढ़ा बच्चा नशा करा दा ना ते ओह् कोई गल्ल निं, हून लोकें सामनै साढ़ी ओह् होनी, इज्जत मिट्टी पलोनी, मिट्टी च पलीत होनी साढ़ी इज्जत, अगर लोकें सामनै एह् गल्ल आई गेई कि साढ़े बच्चे जेह्ड़े नशा करदे न। उन मां प्यो गी अपने बच्चें गी उन सैंटरें च लेइयै जाना चाहिदा जिद्धर नशे कोला मुक्त होई सकदे न। हून सैंटर बी होने जरूरी चाहिदे ओह्दे आस्तै। में तुसेंगी सनाई ओड़ां, जम्मू कश्मीर च, अगर में कश्मीर दी गल्ल करां, ते कश्मीर च सिर्फ दो ऐसे ड्रग डी एडिक्शन सैंटर न जेह्ड़े कि चला दे न। ते जम्मू दी अगर में गल्ल करां, ते जम्मू च सिर्फ इक ड्रग डी एडिक्शन सैंटर ऐ, ओह् बी पुलिस दे अंडर। ते लोकें दा एह् आखना ऐ कि उद्धर उस ड्रग डी एडिक्शन सैंटर च, जेह्ड़ा कि पुलिस दे अंडर ऐ, उद्धर 40 दिन दी काउंसलिंग होंदी छड़ी। तुसेंगी निं लगदा कि सिर्फ 40 दिन दी काउंसलिंग काफी ऐ उस बच्चे गी नशे कोलू मुक्त कराने ताईं, जेह्ड़ा नशा जिन्नै काफी देर दा लाए दा? की जे नशा मुक्त अगर तुसेंगी किसे गी कराना बी पवै ना, ते उसी 6 तों लेइयै 7-8 म्हीने लग्गी गै जंदे न। हून में गल्ल करां सरकार दी, केंद्री सरकार आखिर हाल्ली तक इस चीज गी लेइयै सीरियस की निं ऐ? ओह् इन्नी लापरवाह की ऐ? लोकें दा इक उम्मीद ही लोकें दी कि जिसलै सरकार, जेह्ड़ी जम्मू कश्मीर ऐ, इक यूनियन टेरिटरी बनी जाग, ओह्दे बाद इक सुधार आग, जेह्ड़ी ड्रग एडिक्शन दी जेह्ड़ी इक हवा चली दी, ओह् थोह्ड़ी घट्ट होग। जेह्ड़ी होर जम्मू कश्मीर च बमारियां न, जि'यां आतंकवाद दे खलाफ अगर इक लड़ाई लड़ा दे न जम्मू कश्मीर च, ते ड्रग एडिक्शन जेह्ड़ी ऐ, ड्रग्स दी जेह्ड़ी तस्करी होआ दी ऐ, एह्दे खलाफ बी इक जंग लड़ी जाए। लेकिन सरकार आखिर कदूं तक एह्दे उप्पर चुपगी साधगी? हून दिक्खना एह् ऐ कि सरकार एह्दे खलाफ कोई एक्शन लैंदी ऐ जां नेईं लैंदी। लेकिन केह् सरकार एक्शन लैने तों पैह्लें एह् दस्सग कि जेह्ड़े 23 डी एडिक्शन सैंटर जेह्ड़े बनाए जाने हे, ओह्दा जेह्ड़े फंड्स दित्ते जाने हे, ओह् देग जां फ्ही नेईं देग?